चैनल फनी टून्स में देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। छोटू, हेलो, छोटू, सुनत नहीं है का? तोला सुनाई नहीं देत है के? तोर मोबाइल बिगड़ गए तो बनवा ले, आने मोबाइल खरीद कर। 25 पइत हो गए तोला बार बार फोन करत हों मैं। तैं अकेला आथस कि तोर संग अर्जुनो आथे? कार में आथस? 1.5 घंटा हो गए, 1.5 घंटा मोला इंतजार करत करत। तोर बुआ घाम में बने परेशान है, यहाँ पर एको पेड़ नहीं है बस स्टैंड में, ऐसी ठाड़े हमन। ओहा चिल्लात है, मैं काबर आगे, काबर आगे। एखर सुनो कि तोर सुनो मैं। कब बोले हों मैं, कब बोले हों? कइसे तैं अलकरहा अलकरहा गोठियाथस का? नहीं आए बात करे तो मोला दे। काबर लइका मन के तैं परेशान करथस तैं ह जबरदस्ती के? तैं रेंगत जाबे? जा तैं, जा तैं, मैं जावत हों वापस। तोला बहुत ज्यादा मैं जब भी तोर भतीज मन ले गोठियात हों तो तोला बहुत बने गुस्सा लगत हे। Oh my God. ले ठीक है, जा, तोका जाना है ना, जा, तोका जिहाँ जाना है जा। अइसने तोर भांची भांचा मन आहे ना, तो मैं तोला बताहाँ, अभी कुछु नहीं बोलों। हाँ फूफा, एदे पहुंच गए, पहुंच गए। एदे रामू काका के पेट्रोल टंकी में पेट्रोल डलवात हों, त एदे पहुंच गए। 2 मिनट लगही, तुमन तैयार रहिहा। कइसे वाले तैयार रहों? नहा धो के तैयार रहों कि क्रीम पाउडर लगा के तैयार रहों? तैं तो कब ले, 1.5 घंटा हो गए तोला आत में। और एती ले तोर बुआ मोर जान खात है। मैं तो जावत हों, नहीं जाऊँ भाई तोर पास। ले जावा अपन बुआ ला। ए दे, बस आ गे, मैं तो जावत हों। तैं अपन सामान वामान सब ले जा, मोला कुछु नहीं चाहिए। मोर घर मोर कपड़ा वपड़ा सब रखे है, जात हों। तैं अपन बर बिहाव सब निपटा निपटा के मोला फोनो नहीं करबे बार बार। तैं अभी जाबे, वहां जाके फिर टाइम टाइम मोला बार बार फोन करबे। मोला तोर आदत मालूम है। नहीं जी, काबर तैं इसने टिरी टिरी करत हस? काबर इसने टिरी टिरी करत हस? शादी ब्याह वाला घर हे, हो जाथे लेट लतीफ, लइका मन हे, अतका गाड़ी घोड़ा रथे, थोड़कन हो जाथे लेट। काहे बर तैं गाड़ी बताइया करत, परेशान करत हस? ये परेशान करे बर तैं मोला लेके जाथस, तभे तोर संग में कहूँ जाए के पसंद नहीं करों मैं। जाथस तो जा इहाँ ले, कोई मतलब नहीं है तोर से। अइसने फिर मोका लेगबे तैं अपन बहिनी घर, तब मैं तोला बताहाँ। चला ले, चला ले, बहुत मुंह चलत हे तोर। मायके आगे ना, एखर यहाँ के आबो हवा के तोर असर बाढ़ गए हे। और देखा तो छोटू, अब तो मैं नहीं रुकों एको पइत, बस नहीं निकल जाए। लेवा ना जी, मान जावा, काबर इसना रिस धर के बैठे हा, काबर रिसाए हा, हो जाथे गलती लइका मन से। अब सब लइका मन के सामने में तुम टिरी टिरी करत हा, तो उन मन देखही, और घर में जाके सब कलिगरी लगा है लइका मन ते, वहाँ जाके सब पंचायती जुर जा है, सब कोई का कही, मोर कतका बेइज्जती होय। लेवा ना, थोकन मान जावा, हम दोनों जी के बीच के बात है, थोड़ थोड़ में काबर रिस करत हा, एदे छोटू आतेच होही, मत झन रिसावा। अरे, पाँव परत हों बुआ, पाँव परत हों फूफा। कइसे, सब ठीक ठाक? चला, कार ला ओ लंग खड़े करे हों, ए लंग आत नहीं बनत इससे ता। ए लंग भीड़ हो जाथे ना, तो लात नहीं बने, इसलिए ओ लंग खड़े हे। अर्जुन चलाथे गाड़ी ला, चला, सामान वामान ला धरा। देरी तो नहीं होइस ना फूफा, मोला आए मा? मोला चिढ़ा मत, मैं ऐसे गुस्सा तमतमाए हों तो, और तोर जीजा तो आए हो, बने आव भगत करे हो ओला, ओहीच में बिजी रहे तो मैं तो घर के दामाद नहीं हूँ। नहीं, नहीं फूफा, अइसने नहीं हस, तैं तो हमर फेवरेट फूफा हस गा, अइसना करबे तैं, अइसना मत सोचे कर गा तैं। चल ना, हमन जाबो अभी पार्टी करे ला। रहे दे, रहे दे। देख धारे कतेक इज्जत है मोर ये घर मा। तोर बुआ के कतेक है, वो देखत हों ओला, अभी जात हों तोर घर में। हाँ, तुमन परघा के ले जावा, ओहीच ला। मैं आत हों आने गाड़ी में। ए छोटू, रिस झन मानबे, तोर फूफा का काहे बिहन्ना के दवाई नहीं खाए, ओकर बीपी बाढ़े, बीपी दवाई में चुपचाप भुला गए हों, अउ बताए तको नहीं हों, तेकर सेती ना टिरी टिरी करत हे, त रिसाबे झन, तोर बर बने बने खाई लेके आए हों, तोका पैसा भी दे हों, झन बताबे अपन फूफा ला। देख ले हा ना संगवारी हो, अइसने होथे गाँव कचर। अपन मइके जावा ना तो अइसने ना पति मन बहुत अब्बड़ परेशान करथे। तो देख लिया ना मुफुलहा फूफा के कहानी का। तो अगर तुमका वीडियो पसंद आइस होय ना तो लाइक करिहा, शेयर करिहा और सब्सक्राइब करिहा। ठीक है, तो चला हमन जात हन शादी में, आके बात करब।